नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त घोटकी में खबर ॾींदा हलूं त पीटीआई ज़िले सदर मीर इफ्तखार खान लुंड जो घोटकी एहसास रजिस्ट्रेशन सेंटर जो दौरो रजिस्ट्री लाइ आयल औरतुनि जो शिकायतूं ॿुधण बाद एहसास रजिस्ट्रेशन कंदड़ अमले खां पिण मालूमात वरिती। उन मौके ते मीर इफ्तखार खान लुंड मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त वफ़ाक़ी सरकार वज़ीर आज़म पाकिस्तान इमरान खान मुल्क में गुरबत ख़त्म करण लाइ एहसास प्रोग्राम शुरू कयो है, जंहिंसां मुल्क में गुरबत जो रेशो घटि थींदो। औरतुनि खे घुर्जे त हू वधि खां वधि रजिस्ट्रेशन कराए फ़ाइदो हासिल कनि। हिन चयो त वफ़ाक़ी सरकार जो हुकुम ते एहसास रजिस्ट्रेशन जो दौरो कयो है, जिते रजिस्ट्री लाइ आयल औरतुनि जूं शिकायतूं ॿुधियूं। हिन चयो त घोटकी में मौजूद एहसास रजिस्ट्रेशन खे वधीक बहितर बणाइण लाइ इंतज़ामिया सां ॻाल्हायो आहे। घोटकी रजिस्ट्रेशन ऑफिस में डेस्कुनि जी खोट आहे, जेका जल्द पूरी कई वेंदी। उन मौके ते मीर इफ्तखार खान लुंड सां रईस अला वसायो घोटो आगा अरशद पठान, मुश्ताक शाही लिगारी, मोहम्मद हसन चाचड़ ऐं ॿिया गॾु हुआ। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।